जितनी मेहनत से मैं नबी की नाक पर ना होगा अगर कब्रिस्तान को सामने जाके खड़ा खड़े होकर नबी की नाक पर दो तो उनसे आपकी जोर तुम कब्रिस्तान के मुझे सुभान अल्लाह कहते हो नमाज से कहता सुभान अल्लाह
رسول الله. مرحبا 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 مرحبا. الله اكبر يا رسول الله. لوگ ایک بار کہتے ہیں یا رسول اللہ یا رسول اللہ ایک فرمائش آئی ہے میں آپ کو الحمد دیا.